নাম দিলা আসছে হ্যাঁ আমার গায়ে ফুল 25 টাকা কিদের পাবি আরে 25 টাকা গায়ে মার জারবা এই পুরি মার এই আমার কালকে যে তুই পাচ্ছিলিস কালে কাজ করে সোট সোট হলো কি না কোনটা কালে হ্যাঁ আজকে কালে কাজ করে সোট তারপরে কাজ করে দিবি এই ভাই সোট এটা ভালো জ্বালা করে রে এই তুই দেখ अबे मैं दो Double takedown. तुरंत ना भाई मोबाइल ले चले अभी ना दिले फिर बोलबी जा कर दिए मोबाइल मार धरे अरे बाबा मन चलना बोल गीता के क्यों सुन कर अबे तो क्यों ना आदत बे हो के ना लौड़ा बुरमान तो अब रखे ना पूछो मतलब हमारी लौड़ा खीर वाला तो खीर बोल दिए पचास का आदमी दीवान होगा ना अच्छा ये तो ही आदमी गिर लगा Double takedown. Ace. अरे दिए बाबा